मुंगेर म होए घटना ल लेके पूर्व केंद्रीय मंत्री अरविंद नेताम जताए हे नाराजगी। नेताम के कहना हे कि पुलिस टाल सकत रहिस घटना ल। घटना के प्रशासनिक जांच ऊपर भी एतराज जतावत हुए मांग करिस के घटना के हाई कोर्ट के रिटायर्ड जज ले जांच कराए जावय। अरविंद नेताम कहिस के पुलिस ह ए मान लेहे रहिस के क्रॉस फायरिंग म तीन लोगन के मौत होए हे। पुलिस के कहना हे के भीड़ ले के पहिली नक्सली मन फायरिंग करिन। एकर ऊपर नेताम ह शक जतात हुए कहिस के कुछ महीना पहिली नारायणपुर के अमदई म भी हजारों के संख्या म आदिवासी मन प्रदर्शन करे रहिन। ओहू बेरा कोनो भी आदिवासी हथियार लेके नइ पहुंचे रहिस। नेताम कहिस के बस्तर बर केंद्र अउ राज्य ल मिलके एक टीम बनाना चाही, जेकर से काम जमीनी स्तर म हो सकय।